वर्गापवर्गदे देवी नारायणि नमोऽस्तुते। कलाकाष्ठादिरूपेण परिणामप्रदायिनि विश्वस्योपरतौ शक्ते नारायणि नमोऽस्तुते। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बिके देवी नारायणि नमोऽस्तुते। सृष्टिस्थितिविनाशानां शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणमये नारायणि नमोऽस्तुते। शरणागतदीनार्ता परित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवी नारायणि नमोऽस्तुते। हंसयुक्तविमानस्थे ब्रह्माणि रूपधारिणि कौशाम्भक्षरिके देवी नारायणि नमोऽस्तुते। त्रिशूलचन्द्राहिधरे महावृषभवाहिनी माहेश्वरि स्वरूपेण नारायणि नमोऽस्तुते। मयूरकुक्कुटप्लुते महाशक्तिधरे नघे कौमारी रूपसंस्थाने नारायणि नमोऽस्तुते। शङ्खचक्रगदासाङ्गगृहीत परमायुधे प्रसीद वैष्णवी रूपे नारायणि नमोऽस्तुते। गृहीतोऽग्रमहाचक्रे दंष्ट्रोद्धृतवसुन्धरे वाराहरूपिणी शिवे नारायणि नमोऽस्तुते। नृसिंहरूपेणोग्रेण हन्तुं दैत्यान् कृतोद्यमे त्रैलोक्यत्राणसहिते नारायणि नमोऽस्तुते। किरीटिनी महावज्रे सहस्रनयनोज्ज्वले वृत्रप्राणहरे चैन्द्री नारायणि नमोऽस्तुते। शिवदूती स्वरूपेण हतदैत्यमहाबले घोररूपे महारावे नारायणि नमोऽस्तुते। दंष्ट्राकराळवदने शिरोमाला विभूषणे चामुण्डे मुण्डमधने नारायणि नमोऽस्तुते। लक्ष्मीर्लज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्ठे स्वदे ध्रुवे महारात्रि महाविद्ये नारायणि नमोऽस्तुते। मेधे सरस्वती वरे भूतिबाभ्रवितामसि नियते त्वं प्रसीदेशे नारायणि नमोऽस्तुते। सर्वतः पाणिपादान्ते सर्वतोक्षिशिरोमुखे सर्वतः श्रवणघ्राणे नारायणि नमोऽस्तुते। सर्वेन्द्रियगुणाभावे सर्वेन्द्रियविवर्जिते सर्वेन्द्रियार्थसंस्थाने नारायणि नमोऽस्तुते। सर्वभूतशरीरेषु बहिरन्तर्व्यवस्थिते सर्वव्यापिनि सर्वज्ञे नारायणि नमोऽस्तुते। सर्वभूतशरीराणां विनाशोद्भवकारिणि सर्वावस्थानते गौरी नारायणि नमोऽस्तुते। सर्वदेवादिदेवस्य सर्वस्यामिततेजसः सर्वप्राणधनाध्यक्षे नारायणि नमोऽस्तुते। सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्ति समन्विते भयेभ्यस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमोऽस्तुते। एतत्ते वदनं सौम्यं लोचनत्रय
वैडूर्यभूषितम् पातु न स्वं भूतेभ्यः कात्यायनि नमोऽस्तु ते ज्वालाकराळमत्युग्रम् अशेषासुरसूदनम् त्रिशूलम् पातु नो भीतेर्भद्रकाली नमोऽस्तु ते हिनस्ति दैत्यतेजांसि स्वनेनापूर्यया जगत् सा घण्टा पातु नो देवी पापेभ्यो नः सुतानि वा असुरासृग्वसा पङ्कचर्चितस्ते करोज्ज्वलः शुभाय खड्गो भवतु चण्डिके त्वां नता वयम् प्रणतानां प्रसीदत्वम् देवी विश्वार्तिहारिणी त्रैलोक्यवासिनामीढ्ये लोकानां वरदा